ये वीडियो सिर्फ एक मजाक है, कृपया इसे दिल, गुर्दे और फेफड़े पर ना लें और चुपचाप इस वीडियो को एंजॉय करें। ए, अउ कइसे हो? ए, सब ठीक हो? भारी जाड़ हो गो कि कनकना जात हे। मक्कर आगे से लेके तब बोला जाड़ नहीं भागत हे, पूरा जाड़ बर फट जात हो। का हो? गाल साल कहत हो, का के सोचत हो, तब अच्छा। लागथे ना सूरज ले ना ओकर दई ह छबक के राख दे घर म। सूरज? मैं तो आदि तो आगी तापत देखे हँव अभीच्चे हो, ओकर दई संग रिहिस आए हो। आगी तापत देखे? हाँ, आगी तापत रहिस हे। उहू ला आगी तापत जरूरत पड़ गे। हाँ, नावा सुडर ले लाग लड़ के। वो आदमी नहीं का? ओला जाड़ नहीं लागे बेचारा ला। वो देखता। काकर बात करत हो गऊ की तू? सूरज, ओ, डोकरा नहीं हमर काका? ओकर बेटा। अच्छा, तुहू भोरहा पड़े हो, मैं दो सूरज के बात करत हूँ, सूरज दादा के बात करत हूँ। अच्छा, ओकर ए, वो देख, पैसा गिरे, पैसा गिरे। चला, चला, चला। ए, कइसे तोरे काय दौरे? ना। तो का निपोर में था, भाग दो ती। पैसा मोरे। लेकिन पैसा पहले मैं देखे रहे। ए, छुए पहले मैं हाँ। लेकिन तोर हाथ के ऊपर तो मोर हाथ हे। तोर निपोर। तोर निपोर ना। पैसा छोड़ दे, नहीं तोर सेटिंग की चिकिरिया। चिकिरिया? तोर सेटिंग? मारन दे, कोई परवाह नहीं मोला। आए? हेलो बाबू। हेलो। बुखार हे। बुखार हे? एक किस देना जल्दी। गोली खा के सो जा, नतिया ती बहे करथस। हाँ। ते मोला कहे? हाँ, तब कौन लगी? तोला तोर फोकट पारा वाले ना, सेटिंग के किच्ची किरिया। ओ मर जाने पटपटा के, मोला का दिक्कत हे? मोला बस पैसा चाहिए, मोर का सेटिंग कमी थोड़ी है। ये मत भूल कि तोला हर बाजार को मच्छी साग देथे। माना तो मोला मच्छी साग देथे, लेकिन वो चिक देथे निपोर। अउ मोला ककरो जूठा खाए के आदत नहीं है, मर जान निपोर के, मोला मतलब नहीं। मोला आने सेटिंग में मोला कुकरी देथे। देख अमित, तो रेमटी बेस्टी कसम, छोड़ दे पैसा ला। सबके ऊपर जाबे, लेकिन ते मोर बेस्टी के ऊपर मत जाबे। बहुत मया करथे मोर से ओहा। भले खेबड़ी हे त का होगे? बोल देना यार, को दाना आधा खर्चा पर्चा। मैं तोला कब दा? तो कब दा भाई मैं, हाँ, पाया तो होगे मोर खर्चा से निकल सा। हाँ यार, सुन ना, तो उसने खर्चा वर्चा मत दे, तब मस्त ना मक्कर आथे पतंग उड़ाए बर। लेकिन मैं ज्यादा उड़ा। ले यार, थोकन दे दे कम से कम मोला। चलही ना? क्या रस्सी धर रहा बेटी? हाँ, हाँ। नहीं, मैं चला, ले जा। देखो क्या घनेरे ऊंचे ऊंचे पर्वतों के साए हैं। बाबा, का करत हस गा? हगा। भैरा का? भैरा कस लागत हे? हगा तोर नतनी ना आवे, आ देख तो। काय कहे बेटा? काय कहेगा, ये मशीन थोकन लगे नहीं रहिसे ना, तो नहीं सुने पाते। अब कहा? पतंग सतंग रखे का बाबा? ओती छाट ले ना दे। कैसे किलो देथस गा पतंग के? किलो में थोड़ी आथे पतंग। का? पतंग लीटर में आथे। पिछले दार में तो। कतका लीटर हे बाबा पतंग? लेवा ना लो आना, पिचिर पिचिर करत हे, लेवा ना लो आना, धर दे ना। पतंग ले पकड़ रहेगा, पतंग का, पतंग का, पतंग का, पतंग ले पकड़। ओ दे तो हवे। कतका कतका हे? लेना है तो ले, 20 के, 50 के। मतलब भाड़ में जा। ए बाबा गुस्सा कस लागत रे भाई, 20 दे, जल्दी पतंग ले ले। चल, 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 चल। दे पैसा, जल्दी दे। चलिए सर, मैं 10 पैसा ले। ए, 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 20 के वो हरे। कथी हो? ओ हाँ। पूछी 20 के बाबा? हाँ। अत्ते महंगा रे। दे देना का 20 को एक पतंग। ओ नहीं बना। दे दे, दे दे। हाँ, लेवा, लेवा, ले जाओ, ले thank you बाबा, thank you, thank you, thank you. ए, मोर बाबा रे, मोर बाबा। यस, यस। ले बाबा, जाथन, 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 जाथन। लाट पट रे बाबा। चल, तो मस्त उड़ियाबो। हाँ, हाँ, हाँ। लेकिन पहले मैं उड़िया है। हाँ, कल तो कंपटीशन है, चला हो, कल की तैयारी कर, चला, चला, चला। अब्बड़ दिन होगे तोला भेंटे नइ आंव, तोर फूल कस चेहरा ला देखे नइ आंव। देख लेना संगी मोबाइल। कइसे बेटा, काय देखत हस? डौकी। डौकी के सुरता आत हे। लेकिन तैं तो कुंवारा हस बेटा। नहीं बाबा, अभी डौकी ही रहितिस ना, ये पतंग के रस्सी ल धरे लागतिस। अगला वीडियो में तोला ल धरही, पतंग के रस्सी ल ना जरूर धरही। ढील, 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 ढील। ओ, कट गया। हमरे कट गे रे। पेठा के पतंग कट गे। हमर पतंग ला काटिस? हाँ यार। रुक भैया, मैं 1 मिनट में हाथ कर देबे। देखबे अब। छोड़, ढील दे भाई, ढील दे भाई, ढील दे भाई, ढील दे भाई, ढील दे भाई। मोर पतंग। देखे भैया जलवा। सुन दे निपोर। देखे, देखे, देखे। उड़ी उड़ी जा। कोन हे हमर इलाका में पतंग चलात हे? बोचको, एती आ तो। बादर में का अतके कन उड़ियात हे? पतंग तो उड़ियात हे गा। वो तो महूं ला पता हे। मोर इजाजत के बिना पतंग कैसे चलाथे, ओला जा तैं कह के आबे। मोर इजाजत के बिना पतंग नहीं चलना चाहिए। सिर्फ इहाँ मोर लइका मन के राज हे, मोर लइका मन ही चलाही पतंग ला। तैं जा कह के आबे ओला। हाँ भैया। हाँ, चल सीधा जा। उड़ी उड़ी जा। ए, भैया, भैया, पतंग झन उड़िया। काबर, काबर? ए, टेटकू मन वार्निंग दे हवय। झन उड़िया पतंग। हाँ, नेता में हटरा था। नेता तो नहीं, लेकिन ना बहुत बड़े डॉन हे, ढिल्ला ढिल्ला मारथे। यार देखा जी। नहीं डराना मत। नहीं डराना, देख ले। गुपचुप करना चाहते। आय? ए, सॉरी, सॉरी, गपशप करना। गपशप? हाँ, काय गोठी हो? अच्छा, गोठियाना चाहते? हाँ। हमन उड़ाबोच पतंग ला, हमरो उड़थे, मतलब, पतंग उड़ियाथे। टेटकू डॉन तुमन ला वार्निंग दे, तुमन पतंग उड़ियात तुमन के वाट लगा दी। कैसे कहा तो हो? डराथन गाँव ला हमन, देख लेबो जो होई ते ह। डॉन एक सुने बड़ मारथे, उतार दी पतंग ला, चला, चला। लेकिन सही कहा गा, नहीं, इसने लड़ाई झगड़ा नहीं होन, बड़ मारथे सुने हा। तो उतारबो पतंग ला? उतारे बोला, उतारा, उतारा, उतारा। अच्छा, उतार दी, उतार दी, सही रही। अच्छा, उतार दी। ले, भैया, बांध दो। ए, उतार, उतार रे बेटा, जल्दी उतार ना रे। ए, मैं कोई नहीं डराऊंगा। कोई नहीं डरा? ए, डोकरा बाबा, आ तो का देखबे, कैसे कहा थे, टूरा उतारा नहीं कहा थे। उतार, उतार बेटा, उतार जल्दी रे, उतार ना रे। ओ दे गए, पतंग तो कट गे। कोन हे रे मोर लइका के पतंग ला काटिस हे? कहाँ हे ओमन? धर, धर ओमन, धर। ए दादा, डॉन के आदमी लाके भागा, भागा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। लुकड़ू फांदा रे, लुकड़ू फांदा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहा। त संगवारी हो, आशा करथंव, उम्मीद करथंव कि मस्त लगिस होही। त संगवारी हो, आप सब ला मकर संक्रांति के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। त संगवारी हो, ऐसे ही वीडियो आत रही, त आप मन सपोर्ट बनाए रखे पहली जैसे, और जल्दी जल्दी शेयर वेयर कर दो फैमिली दोस्ती यारी में। त चला मिलथन तुमन ला अगला वीडियो में, तब तक के लिए टाटा बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।